आम समस्ते आपणकर से सुंदर झलक को अपेक्षा कर बसचु आज नाचिबा हजी जीवा मजी जीवा कारण आम पाखरे अच्छा सुपरस्टार रॉक स्टार ऑफ म्यूजिकल इंडस्ट्री ह्यूमन सागर। Thank you so much, Priya. Thank you so much for the wonderful introduction and looking so beautiful. God bless you, brother. एठारे उपस्थित हुआ गुरुजन मानन को माँ माउसी मानन को मोर भूमिष्ठ प्रणाम। बहुत डेरी हेलानी आपण अपेक्षा करछंती मु जानि छी आज्ञा मु आपण समस्त को बहुत बहुत भल पाए आपण समस्ते मो ऑडियंस नो मो परिवार आज्ञा गोटे जोरदार ताली जो प्लीज निज निज पाई जो भल पाइबा सम्मान आपण समस्ते मते दउचंती मो ग्रुप को दउचंती मोर औकात नहीं मो विसार नहीं आज्ञा ता बदल रे मु किछि देबार ए लाइट ब्लिंक बंद करंतु प्लीज। हाँ एमती थाओ एठू आपण समस्त को मो तरफ छोटिया मुंडियाटे मारिबी आशा करछि आपण समस्त को बहुत भल लागिबो। थैंक यू सर एडे भी कम आपण को पई ताले जीवा जीवा आम जीवन सबुठु मूल्यवान मनीष आम निज माँ ये माँ माउस मैंने बहुत अच्छा आज्ञा मो भौणी मैंने बहुत अच्छा गोटे जोरदार ताली जो प्लीज जोरदार ताली जो प्लीज माँ ठू स्टार्ट करी बेसी समय ने भी नहीं गपी भी नहीं आज्ञा ना आप पलि ओके से आम माँ मान गोटे जोरदार ताली जाओ प्लीज जीवा मोर फर्स्ट हिट गीत आपण मान दयारू आज्ञा आई लव यू टू भाई।
ତାଙ୍କୁ ମୁଁ ପଚାରିଲି ଗାଡ଼ିରୁ ବାହାରିକି କହିଲି ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କ ଦୁଇ ପଦ କଥା କହିବାର ଅଛି। ସେ କହିଲେ ମୁଁ ଶୁଣିବି ନାହିଁ। ମୁଁ କହିଲି ଇଏ ମୁଁ ହ୍ୟୁମାନ ସାଗର ମୁଁ ଜାଣିନି, ଏମିତି କରିଦେଲି। ତ ତାଙ୍କୁ କହିଲି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖିବାକୁ, ସେ ଯାହା ହଉ ମୋତେ ଆପଣ ଚିହ୍ନନ୍ତୁ ନ ଚିହ୍ନନ୍ତୁ କିନ୍ତୁ ଆପଣ ମୋତେ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲେ। ସେ କହିଲେ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ, ମୁଁ ଯାଉଛି। ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଆଉ ଡିଟେଲ କହିବି କି? କହିବି। ସେଇ ଥରଟିଏ ଦେଖାରେ ଫୁଲ ସାଥେ ହେଲା ଧକ୍କାରେ ଦେଇ କିଛି ମିଠା ଇଶାରା ଚାଲିଗଲେ କରି ଏକାରେ 1 2 3 4 तापरे मु जानिली एठी तो बहुत फूल अछंती आना नहीं। तापरे मु से झील को भूली गली। से थरुटी देखा रे फूल साथी लगा रे
थैंक यू सो मच। आमर टाउन रे झील माने सबू शॉर्टकट पिंधिकी बुलुचंती किंतु आम ये बांकी रे आम गाँव रे कलसी नई सबू प्रथा अच्छी हाँ ना नाई तम ये गाँव गोटे जोरदार ताली जो प्लीज ये आम झील मान रूप तोते देला किए आखि तोरा नाचु धाए दर जाए छाती तले 1 2 3 गो
ଏପଟେ କିଛି ତାଳି ନାହିଁ, ଖାଲି ଭାଇମାନେ ତାଳି ମାରୁଛନ୍ତି। ମନ କଥା ଏଇପଟେ ଗୋଟେ ଜୋରଦାର ତାଳି ଯାଉ ପ୍ଲିଜ୍। ଯିବା सुनला मोर सूरजमुखी रे, गजरिया की नजर लगी देला। हाय रे मोर सूरजमुखी रे, तोर चाहनी जागी मते चखी देला। रेडी 1 2 3 4 कजलियों की नजर लगी देला। हाय और सूरजमुखी रे, तोर चाहन जागी मते बसे देला। हुन्नु हुन्नु जीवा की जीवन जस्ट गोटे मिनिट आम भाई मैंने कंट्रोल करिवार नहीं, आम भाई मैंने कंट्रोल करिया समस्ते खुशी। मो भाई मान ऊपर मोर विश्वास। गोटे जोरदार ताली जो प्लीज। थैंक यू जीवा। चुहान
আলম ফুলে রানীর মাইলা তো লম্বা বেড়ি আরে বরসে কমাড়িরা কেমিতি মো কথা লো তু বুঝি পারুনু জুলাই মাসরে ঝাড়ি বরসা পড়িଥିଲା ইন্দ্রধনু রথযাত্ରାରେ ଦେଖିଏ ଦେଖା ଦେଖା ହେଇଥିଲୁ ସେଦିନୁ ମୁଁ ହୁନୁ ହୁନୁ ରେଡି 1 2 3 4 আলম ফুলে রানীলা মাইলা তো লম্বা বেড়ি আরে বরসে কমাড়িরে আরে দুষ্ট তো হেলুনি ও আলম ফুলে রানীলা মাইলা তো লম্বা বেড়ি আরে বরসে কমাড়িরে আরে দুষ্ট তো হেলুনি এমিতি মো মন কথা বুঝি পারুনু জুলাই মাসরে ঝাড়ি বরসা পড়িଥିଲା ইন্দ্রধনু রথযাত্ରାରେ ଦେଖା ହେଇଥିଲୁ ସେଦିନୁ ମୁଁ ହୁନୁ ହୁନୁ আরে অগস্ট মাসরে খুদুর কুড়ি ফুল তুড়ি ଥିଲେ যেন আই ভোগ কিনি হাতে ধরি সেদিন ଅରୁଆ ଚାଉଳ ଚେହେରାଟା ତୋର ଲପ ଲପ ସରୁଆ ଅଣ୍ଟା କଳ ପଦ ତ ଆସ୍ତେ ପକେଇବୁ ବସିଯିବ ଧରୁଆ କଣ୍ଟା জানিছি না গৌর দশর বছর মো পাই কোমরটা ঘরকু আসিব বখার করিছি ভাজিছি পাতল ঘণ্টা আলম কনক গলিল আখিরে মাইল ছুরি পকানিয়া নজররে নজরে যাই মুঝারি ସବୁ ବୁଝି କେମିତି ତୁ କିଛି ବୁଝୁନୁ ଅକ୍ଟୋବର ମାସରେ ଦଶହରା ମେଢ ଭିଡ଼ ଜମିଥିଲା ସୁରୁ ଝିଅଙ୍କ ମେଳାରେ ଷ୍ଟାଇଲ ତୋର ଦେଖି ସେଦିନୁ ମୁଁ ହୁନୁ ହୁନୁ আরে নভেম্বর মাস ঠান্ডা পবন তেড়ে গলা হন ঝড়কা মাটি মুঠি কামারে দিলু সেদিন মোহন আগস্ଟ ମାସରେ ଖୁଦୁରି କୁଣି ଫୁଲ ତୋଳିଥିଲି ଜାନୁ ତାଇ ଭୋଜି କିଣି ଆଏ ଢେରି ଦେଲୁ ସେଦିନୁ ମୁଁ ହୁନୁ ହୁନୁ আরে সেদিন মোহন আরে সেদিনু ମୁଁ ହୁନୁ ହୁନୁ আরে সেদিন মোহন আরে সেদিনু ମୁଁ ହୁନୁ ହୁନୁ আরে সেদিন মোহন আরে সেদিনু ମୁଁ ହୁନୁ ହୁନু Thank you so much. Thank you.